कहाँ जाथस लकर धकर वो? काला बतावँव बाबू, कहाँ जाथस लकर धकर कहिथस या। तोर कका ह बिहने के चाय पी के घर ले निकले हे। हाँ। अउ काकर घर गे हे, अइसे कहिके गली डहन खोजे बर जात हँव वो। वाह। ओ तो गुरूर जात हँव किहिस वो। गुरूर जात हँव। हाँ। तोर काकी ल बता देबे, पानी भरत हे रे बाबू, मैं जल्दी में एक झन के काम ला निपटाना हे, अइसे किहिस अउ मोला बताइस अउ निकलिस हे। ये दई, वह गुरूर जात हँव कहत रिहिस हे बाबू। हाँ। ले देखत हस बाबू, देखत हस ओ, यदि कोला का जरूरी काम ह पड़ गिस हे, ये कर मोला घर में बताए बर समय नइ मिलिस। ओकर काम अइसने हे बाबू, ओदे फलाना चल के जानो का संजय, ओदे ढेकाना चल के जानो का संजय। रात दिन दूसर के काम में जात रथे, घर के बुता हर बोहाय रहिथे। आन दे बाबू, आज तो कका ला वो। चलो संगवारी हो, मैं तो घर से बिहने से निकले हँव, हो सकथे मंडलिन ला पीना बताए निकले हँव, मोला पता करत होही यार, घर जाके देखना चाहिए। का होगे, अब्बड़ चिल्लात हस खोरे खोर? हाय, का होगे, गली गली चिल्लात हस कहिथस? बिहने ले चाय पी के तेहा घर ले निकले। यहाँ दे मर घर होवत। अभी घर में आता तो ते गए कहाँ रे? ये दे, काकरो घर के बात रहय संगवारी हो। अगर बिना बताए घर से निकले ना, तो बस सियनहिन मन के चिल्लाए चालू हो जाथे। अरे, त काबर नइ चिल्लाबो, अइसने घूमत रहू त? अरे, कही ला जानबे तब, ते जानत हस ना। हाँ। मैं गांव के सियान हरंव, गांव के मंडल हरंव। कोई भाई ला जरूरत पड़थे सियान के, तो बिल्कुल सियान के तीर में आथे। वइसने टाइप के एक झन लइका ल जरूरत रिहिस होही। आई। बबा कथे, का या? अरे, मैं जात जात परेशान हो गे हंव यार, मोर काम बनबे नइ करे। हो सकथे तोला सियान हे कहिके मोर काम बन जतिस बबा, किहिस तो मैं गुरूर चले गे रहेंव। आई, तुमन काम से गे रहे हो? काम से गे। ले का होइस यार? अउ काम होइस ना, तहने चाय पिए बर होटल में जात रहेंव। आई। बिल्कुल समधी मिल गे सामने में। कोन हा? समधी पटेल हा। आई, तो वो गुरूर में कहाँ झपाल गे रिहिस हो? अरे भाई, वो गांव के पटेल हे। आई। कोई काम रिहिस होही, चल दे रिहिस। अचानक मुलाकात होइस, बइठ के चाय ला पिए हन, एक ठन बात बोलत रहिस। आई, का बात हे सिया? बस लइका के बारे में बोलत रहिस। आई, हमर बेटी के बारे में? ए सामान ला रख, ते जानत हस मंडली। हाँ। चंपा अतकी बड़ रिहिस तब के हम शादी ल कर दे हन, ओकरे बारे में बोलत रहिस। चंपा आए जाए के लइक हो गे समधी, बिदा के तारीख ला बांध देते, उही तारीख में बिदा कर देते कहि बोलत रहिस। आई, वाह, बिदा कहत रहिस या? बिदा के बात बोलत रहिस। तुमन का केहे सिया? मैं बोलेंव, देख यार समधी, अरे बाहर के बात बाहरे हो जाथे, एक काम कर, ते घर में आ जाबे, सियनहिन भी रही, तीनों झन बइठ के तारीख ला बांध देबो, उही तारीख में चंपा के बिदा ल कर दूं कहि बोले हंव। हाँ, बने केहे हस ओ, बने केहे हस। रात दिन जाथस गुरूर, ओकर काम ल बनाथव, ओकर काम ल बनाथव। दुनिया भर के काम बनाए बर ते जावत हस, अउ घर के काम ल ते बना। अरे होइस का गलत, पहिली बता। पहिली जानबे तब। बने तो वही पटेल अपन लइका ल पढ़ाहूं, लिखाहूं, नौकरी में लगाहूं कहे रिहिसे। बोले रही। अभी पढ़ाई लिखाई छोड़ा के काबर रात दिन वहाँ भैंसा चराए बर। तोर दिमाग खराब हे मंडली, तैं नइ जाने। खराब हे। अतकी बड़ बड़ रहेन, तब के पटेल के अउ मोर दोस्ती, मिही बोलेंव, देख यार पटेल, तोर लड़का आहे, मोर लड़की आहे। अरे कतिक दिन ले यार दोस्ती में चलत रबो यार, लइका मन के बिहाव करके रिश्तेदारी में आ जाथन के, तेला भी बिगाड़त हस ओ। आय, तोर दोस्ती निभाते ये घर में बइठे रहा, अब वो पटेल अपन दोस्ती ला का निभाथे? कइसे नइ निभाही? वइसन दोस्ती निभइया होतिस, आज अपन लइका ल पढ़ातिस लिखातिस त मैं जानतेंव। अरे? चंपा मोर बेटी, दुनिया जानथे। 9 महीना कोख में मैं राखे हंव, हाँ। सात धार के दूध मैं पियाएंव, कोन ला दूहूं, कोन ला नइ तेला मैं जानहूं। अच्छा। जे अच्छा पढ़े रही, जे नौकरी वाले रही, तेकर संग में मोर बेटी के बिदा दूहूं, फेर वो भैंसा चरवाहा में बिदा नइ देंव। हाँ। अइसे तोर विचार हे। बात एक ठन हे सियानी। आई, का बात हे? समधी काली बिल्कुल पहुंचने वाला हे हमर घर। आई, वह काली बिहने ला हूँ। बिल्कुल 8 बजे पहुंच जाही। ले आवन दे सियान, नहीं ते ओला ये घर में। अरे। ओकर नेवता ला मैं ह करहूं। ए पार के बात ला तैं जानबे, मैं नहीं जानों। ओकर बर फिकर मत कर तैं हा। तैं तो ये बता मोला, तभिन के खड़े हस मोर करा गोठियात हस, लइका कहाँ हे घर में, आरो नहीं? ये दाई हमर चंपा बेटी के हाँ, हाँ, चंपा। अपन महाप्रसाद का बइठे बर जात हे किसे, अउ बइठे बर गे हे यार। एकदम कम बुद्धि लगाथस कभी। का हो गिस या? अरे लइका के कॉलेज जाए के समय हो गे हे, अतिक देर ले लइका घर में नहीं आए हे, कतिक जा कॉलेज जाही? सही बात हे चंपा के बाबू, ये दे बाते बात में महूँ भुला गे रहेंव या, यहाँ दे बेरा ह चक गे हे, लइका ह घर में नहीं आए हे, तेकर ले जात हूँ बुला के लाहूँ, खवा पिया के कॉलेज भेज दूँ या। एकदम जल्दी जा। अये चंपा, आजा बेटी, अये चंपा। ए सीताराम महाप्रसाद। सीताराम महाप्रसाद। ए, तैयारी हो गे या? हाँ। ए, मैं तुही ला बुलाए बर आत रहेंव या। चल घर में माँ इंतजार करथे, जल्दी जा। अरे देखा था, हमर से चंपा बेटी के रे, जल्दी आ जाबे बेटी, ऐसे के रे बेटी जाला बत, आई। आई बाप रे माँ। खुशी रह, खुशी रह। सुनत हस या, तोला जल्दी आ जाबे के रे, अभी आता तो कहाँ बैठे रहे? आई महाप्रसाद ला बुलाए बर गे रहेंव माँ। आई, यहाँ तो महाप्रसाद घटा के रे, ले का होइस बेटी, तो घटा सब बने बने। सब बने बने फूलमा। ये दाई, एक दिन तो माँ खबर भेजिस बेटी, बने असन नी लगथे महाप्रसाद देखे बर आबे कइसे? ये तो घर के बुता देखे एक दिन के नहीं आया बने हे ना। ए चंपक। आई, आई चंपक बाबू। खुशी रह ना। कइसे ते लइकच मन सन गोठियात भुला जाथस? बेटा या। एक काम कर। हाँ। ते लइका मन ल जल्दी खाय ल दे अउ भेज दे कॉलेज। हाँ, चंपा, सुनत हस या, तोर कॉलेज जाए के बेरा हो गे। हो गे। खाना ह बन गे हवय या। हाँ। तेकर तुमन दोनों महाप्रसाद बैठ के खा लो, मैं सुंदर कॉलेज जाबे। अई सुनत हस माँ, हाँ। फूलमा बना रिस नाश्ता, तेला दोनों महाप्रसाद खा, ते जो भी बनावे ना, ओला टिफिन में बैग में जोर दे, हम कॉलेज में जाके खा ले। का है इसमें ला? महाप्रसाद, कॉलेज जाबो सहेली मन सन खाबो, ज्यादा मजा आई। हाँ यार। ले बाप रे। अई खुश। सुनत हस या, कॉलेज ले सीधा घर में आबे बेटी, काकरो घर बैठे बर मत भुलाबे ना। जल्दी आ जा भैया। अई सुनत हस महाप्रसाद, पढ़े बर जाथे दीदी, ते मन का कथे, पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे, अउ कॉलेज में भारी मजा। चलिए हम दोनों कोई कॉलेज। महाप्रसाद, उठिया, उठिया, उठिया। हाथ पे गिर गया। आई उठाया। आई उठाया। आई उठाया। आई सारिया, सारिया, सारिया। ए दाई, अभी तोला कइसे लगत बाबा? गजब दिन में नवा हाथ लगिस हे बने रुस रुस। ये दिखत या? बेलहन के बेलहन गोठियाथे बाबा। आँखी कान ल मूंद के रेंगथो टूरी हो, ढकेल के गिरा रहे हो। कइसे लगत हे बाबा? सियान आदमी गिर गे, एक बार उचावत हस त कइसे कथे या? आई ते कहाँ जात हस बाबा? मैं हा पटाय बर जात हों, पटाय बर। एमन हाथ धोके मोर पीछू पड़ गे हे बाबा, मारही के बचाही त कोन जानी। आई त पटा कइसे करबे बाबा? अइसे निकालहूँ वो निकाल। बाबा पटही ते निकालही, धीरे धीरे पटाना हे, तहने एके दारी गप ले निकालना हे। वो सब महूँ पटावत हों, महूँ निकालहूँ एके दारी ले। आई त निकाल के कइसे करबे बाबा? अइसे ले ना। अरे बाबा, पटही ते लेवई देवई करही, निकालही ते। आय बाय गोठियाथे। कइसे कथे महाप्रसाद? बने पूछ रहे आप। आई असन बुता ल कब ले करत हे बाबा? अरे ये दे खाता खुले हे तब ले वो, ये दे देख, ये दे, ये दे, ये दे देख, ये दे, ये दे, ये दे, ये दे। हाँ, पासबुक धरे महाप्रसाद, बने बैंक जात हूँ या पैसा पटाए बर। त ओसने नी कतिस या। तुम्हर खाता नी खुले हे का? आई, हमर खाता स्कूल डहन खुल गे हे बाबा। लगात खोलवा डरे टूरी। हाँ। मैं हा बैंक में बड़ जान पहचान हे, मैं खोलवा देहूँ कहे रहेंव। नहीं लगे। ले खोलवा डरे, बने करे नोनी, बने। अइसे न तस महाप्रसाद, एकर उमर हो गे 60 अउ एकर बुध हा हो गे ना। उमर हे 60, कोई टोक नहीं सकता। उमर है 60, कोई टोक नहीं सकता, प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। अई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? आई चल महाप्रसाद, समय होथे कॉलेज। ले, ए टूरी मन ह थोड़े बेढ़े जावत हे का? हैं? छोकरा मन से बात नहीं बनी बबा, त डोकरा लाइन मारही त फबही का बता। हाँ, चल हटा, जाओ घर डहा माई पीला दे। अरे, माई पीला कहूँ तहू गड़बड़ हे। काबर? माई पीला कहिबे तहन दाई, ददा, काकी, कका, भैया, भौजी, लोग लइका, किलीर कालर रही, त माई पीला कबे त बनही। हमर घर दुए बाप बेटा हन, काला माई पीला कहिबे? एक झन मैं, एक झन मोर बेटा। जेकर जेकर एक झन बेटा हे, ते मोर दुख ला समझ सकथे। काबर? एक झन लइका होगे तहन अइसे लागथे, भगवान, मोर बेटा ल कोई मारतिस झन, कोई रोवातिस झन। कभू कभू अइसनो लागथे, ये दे बाजू वाले ल बिहाव करत देखबे तहने, भगवान, मोरो बेटा रब ले बाढ़ जतिस। कोई डहा ले मैं बहू खोज के बिहा लेतेंव कहिके धुकुर पुकुर लागत रथे। ये दे, काली लइका बेटा नानुक रिहिस का बिहाव कर परेंव। काली समधी ला अचानक ये दे गुरूर में संग सपड़ाएंव। मैं कहथंव, समधी महाराज, देखो जी, लइका मन के बिहाव करेन, लइका मन नान नान रिहिस, नइ जाने बिहाव ला, पर अब जाने सुने के लइक हो गे हे रे भई। गौना ल करा लेतेन तहने घर में कमातिन खातिन राज करतिन कहिके कहत रहेंव। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ हे। घर में जा गोठियाबे त अउरे होही, अउ रस्ता बाट के अउरे होही। तेकर ले जाओ, एके दारी समधी कर भेंट करके अपन गोठिया लेबो। ये कइसन दिन बाप रे, बड़े मन घर के ठाठे बाट अउरे रथे बबा। जेती देखबे तेती चकाचक बगा बग। कोन जनी घर में हे कि नहीं हे, आरो नहीं मिलत हे। ए, कोन हो घर डहर? कोन हस? अरे मैं हरों जी सगा। अरे समधी, वाह, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, समधी, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। बैठो समधी महाराज, बिहने चाहत हो। भई गे समधी महाराज। अच्छा। भई एकरे बर तो सजन बनाथन जी। हाँ जी। भई एक दूसर घर आबो जाबो नहीं, एक दूसर सन गोठ बात नहीं करबो। हाँ, हाँ, हाँ। त समधी सजन कहाँ चलही भगवान? नहीं चले भगवान, नहीं चले। ये देख काली उहाँ गुरूर में संघरे। हाँ, चाय ला पियन बैठ के बैठ। वही देख गुप्ता होटल में बैठ के संघरा चाह। हाँ, हाँ। त चाह पियत पास एक भाखा कहे रहेंव। का बात? उही दे लइका मन के। अच्छा, चंपक बोले रहे। ये दे ठौका हे। एक ठन बात महूँ बोले रहेंव समधी। बोले रहेव, बोले रहेव। देख भाई, लइका कॉलेज करे बर जाथे। बढ़िया बात हे महाराज। बिदा के नाम लेके बिल्कुल तारीख ले बर मत आहू घर में कहे रहेंव, कइसे आव समधी? समधी महाराज देखो। हाँ, हाँ। लइका मन के बिहाव करेन, लइका मन नहीं जाने, अच्छा। नान नान रिहिस हे। हाँ, हाँ। पर बिहाव ला तेह जानत हस, बिहाव ला महूँ जानत हूँ, बिहाव ला ये बइठे ते समाज मन घलो जानथे। काबर? लइका मन नान नान रिहिस हे, पाँव पाक नचवाइन कुदवाइन हे, भांवर किंजारिन हे, त ये समाज ह काबर नहीं जानही जी? अच्छा, तो तैं समाज के धमकी दे बर आस। नहीं, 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 अइसे बात नो हे महाराज। तो? देखो समधी महाराज। हाँ। बिहाव होहे त गौना ल दे ल लगही। आज नहीं काली, काली नहीं परोन दिन। समधी महाराज। हाँ। तुम समाज ला मतलब नहीं हे कहि दे। हाँ जी। काबर? समाज के नाम भले तीन अक्षर के हे। कइसे? स, म, ज, पर ओकर मतलब बहुत बड़े बड़े हे। स माने समझना, म माने मानना, ज माने जानना। ओला कथे समाज, अउ ते समाज ला नहीं जाने। हाँ, ये कोई मतलब नहीं, फालतू बात मत कर। अरे सियान! काय? का कइसे गोठियाथस, मैं भीतरी सुनत हंव। समधी आहे पटेल हा। कोन आहे? समधी हा। आई, ते काबर आए हो? जेवर बर आए हंव, जेवर बर आए हंव, जेवर बर, जेवर। आंय बांय गोठिया। अई, त लहू जेवर लगता। तुम्हर चरित्र ला देख के चालू करे लगही। बबा, समधी सजन घर काबर रही जाही आदमी गा? उटपुटांग गोठियाथे बबा। अई, त हमर घर मंडल बतइस ते बात ह तो नी सुनाइस हे। उहाँ टावर ही नी रहय, काला सुनही, not reachable रथे। हाँ, टावर वाले बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे। हाँ, कहे रहे, कहे रहे। हाँ, कहे रहे। एक झन तो लइका मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका हे, महूं बने पढ़ाहूं लिखाहूं। अइसे कहि कहे रहे। हाँ, कहे रहे, कहे रहे, कहे रहे। पटेल ह कहे दाई, अइसे कहि हमर लइका ला हमार ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे। अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नहीं पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अरे, डोकरा हमर घर बेटी मांगे ला। हाँ, तुम्हर बेटी ल तुम पढ़ावत हो, हमरो बेटा ल हम पढ़ात रहेन, वो दे हमर पटेलिन ह मर गे, अउ तुम नी मरो तेला हम का करबो? तेकर ले तिही नी मर जाए ते। एला कथे महिला। महिला में बड़े बात ला, महिला, महिला के हम नी होय, महिला के मतलब ला जाने लगथे। म मने मर्यादा, ह मने हिम्मत, ल मने लज्जा, ओला कथे महिला। एकर करा लाज नहीं हे, न शरम नहीं हे, न मर्यादा हे। समधी ल तरी डहा खुसेर दे हे, अउ मरखंडा भैंस बरोबर आंख मोड़ कर खुरचत हे। आ हुमेलबे आ। तोर का लाज शरम हे, तेकर सेती बताए के बावजूद ए घर में आ। आबो, आबो, आबो। आबो, आबो, कहत हस। ओ हमर बेटी हे, हम कोन ला देबो अउ कोन ला नहीं देबो, तेला हम ह जानबो। त ते कोन हस हमर घर बेटी हाँ, भैया? वो तुम्हर बेटी हे, त मोरो बहू हे, अउ मैं ओकर ससुर हों, ससुर, जाने? ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूं लिखाहूं, नौकरी में लगाहूं कहे रिहिस, तब हम बर बिहाव करे रहेन। अब तो तोर लइका ह भैंसा चराए बर जावत हे, हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने जाही का? काबर नी बिनही? किसान के बेटी हे, किसान के बहू हे, गोबर बिनही, छेना थोपही, सारी काम ल करही। मोर कर गाय गरवा हे, त मोर बेटा ह गरवा ल चरावत हे बबा। हैं? वो बाबू कर गाड़ी हे, वो रात दिन गाड़ी ल चलात हे। ये दे ददा कर माइक हे, वो ह माइक ल चलात हे, त मोर कर गाय गरवा हे, त ते ह चराबे का? भइगे, भइगे, रहन दे, जतिक जान के हा, ततिक जान के तोरेच ला सुनत हंव। का हमर घर में प्रवचन देना? नहीं, चढ़ोतरी बाह, मिंजई कुटई त होगे होही, चरिहा चरिहा निकालो, सकेल के लेगहूं। एक ठन सुपा अउ चार ठन बाहरी ल झन भुलाबे। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ल ते दूसरा जगह जाके सुना, हम तोला आज नी देन, ना काली नी देन। बड़ कोशिश करेंव अपन डहर ले गा, पर समधिन तो हाथ गोड़ ल झर्राई दिस बबा। आज काली नी बने कथे, पंचक लगे होही का? आहा, एकर से नी बने। समधी कर जाहूं तब बनही। ये समधी महाराज। काय जी? अरे समधिन दूनों अभी लइका से गोठ ला गोठियात। सुनत तो हंव भाई। का समधिन मन कथे? का बोलत हे? आज काली नी बने कथे। अच्छा बोलत हे समधी। त हटा ना, परोन दिन सुकरात डहा बनाबो। निकल यार, घर ला। बार बार तमाशा लगा हस। बड़ा जा इहाँ ले। अरे भाई समधी, लइका मन के बिहाव होय हे त गौना ल मांगत हों। जानो मानो करजा बाड़ी मांगत तइसे, निकल यार घर ले। इही कथे, मतलब के दुनिया में कौन किसका होता है, हाँ? मतलब के दुनिया में कौन किसका होता है? अरे जेला अपन समझबे, उही तो धोखा देता है। ये ले। जे दिन के अपन जान के बिहाव करे हो, त निकल यार घर ले। कोई बात नहीं समधी, ते तो मोला निकाल दे। अरे मोर कर त अइसे हीरा हे, तोर कर नानचुक खीरा नहीं हे। रहन दे, रहन दे, तोर बात तोरे तक के रख। आज समझ आइस मोला, पढ़ई लिखई के मतलब का होथे। मैं अड़हा आदमी ठहरे, पढ़ई के मतलब ला समझ नहीं पाएंव। टूरा पढ़त रिहिसे गा, तेला अचानक बंद करवा देंव। गजब अकले गरवा हे बेटा, गरवा ल कोन चरे बाबू? ते स्कूल जाबे, गरवा बिनधर हो जाही। अइसे कहिके दे लौड़ी ल धरा देंव, अउ गरवा ल चराए ल भेज देंव। चल जाओ, घर डहा टूरा देखत होही, बाबूजी अतिक जान ले आत नहीं। ले, ये टूरा के अतिक जान ले त उहाँ नहीं हे। चाहे कतरो बरज बेगा, चाहे वो तोर घर लइका होय, मोर घर लइका होय, थोरके कहीं जाने सुने के लइक होइस, ते चलही, चलही, अपन मने के चलही, नहीं धरे सियान के ल कभू बात ला, चलही मने के चलही। कोन जानी वो डोली खार में लेगे, वो भरी डहा लेगे, वो नंदिया ले लेगे। कइसे सुधरबे, कब सुधरबे रे बाबू ते हरे? अरे ये बसन! अरे बसन हस का बाबू रे? केतना हजार तो गाय सेठ बरे? आ, हई! केतना हजार तो गाय सेठ बरे? आ, हई! काय बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस, सियान आदमी होके गा, का होगे? कस रे टूरा। हाँ। मैं गरवा ढीले जान रोज के बरसथों। हाँ बाबूजी। कि बेटा देख, समय कुसमय ला ध्यान रखे कर। अच्छा। भूख प्यास में जंगल झाड़ी मत रहे कर कहिके। हाँ बाबूजी। पर ते मोर बात ला समझ नहीं पाए बाबू। का होगे बाबूजी? बसंत देख। हाँ। ये दे तोर जहुरिया के, दे जहुरिया के तोर बाबू मन ला देखथों। देखत हस बाबूजी। जहुरिया के दे नोनी मन ला देखथों। देखत हस बाबूजी। सब अपन अपन पढ़ाई लिखाई पूरा करके। हाँ। कोई डॉक्टर बन गे, कोई मास्टर बन गे, कोई बड़े अधिकारी बन गे, कर्मचारी बन गे बाबू। बन गे बाबूजी। मैं अड़हा आदमी ठहरे। हाँ। पढ़ाई के मतलब ला समझ नहीं पाया। सही बात हे बाबूजी। पढ़त रहे तेला बंद करवा देंव बाबू। हाँ बाबूजी। मैं सोचत रहेंव। का सोचत रहे बाबूजी? बसंत। हाँ। ते हा अउ स्कूल जाते का? ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे, मैं गरीब आदमी हों रे, आज ते पढ़ाई लिखाई ला छोड़ दे, आज ते बइला भइसा गरवा चरा कहे, आज बइला भइसा गरवा चरात हों, त ते पढ़े ल जाबे कथस, त ये कहाँ बनही बाबूजी? बेटा, विद्या बिना कदर नहीं हे बाबू जीवन में, विद्या बिना कदर नहीं हे, पढ़े लिखे कोई उमर नहीं हे बेटा। हाँ बाबूजी। चाहे तो आदमी जिंदगी भर पढ़ सकथे। हाँ। बसंत। हाँ बाबूजी। ये जिंदगी में चार ठन सुख के होना बहुत जरूरी रथे। का का बाबूजी? पहला सुख ये निरोगी काया। काया। दूसरा सुख ये घर के माया। माया। तीसरा सुख वो पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। जेकर घर में ये चार ठन सुख होगे बेटा, हाँ। ओकर घर ला सरग बने से कोई नहीं रोक सके। कोई नहीं रोक सके बाबूजी। ते जा स्कूल जा। ले ठीक हे बाबूजी, ते मोला स्कूल जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से मैं पास हो गे हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बाबू। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। रायपुर जाबे? हाँ बाबूजी। ते रायपुर नहीं बेटा, तोला जिहाँ तक जाना हे उहाँ तक के जा। जे पढ़ाई के नाम लेके तोर बाप के सर नीचा होहे, ओकर मैं झुकन नहीं देंव। चाहे तोर बाप के जायदाद बिक जाही, कोई परवाह नहीं बेटा, जितना पैसा लगही मैं पुरोहूँ। ठीक हे बाबूजी, आज तो रायपुर शहर पढ़े लिखे बर जाहूँ बाबूजी। घर में ते एके झन हबे बाबूजी, फेर तोर देखभाल ल कोन कर सकथे बाबूजी? का होगे बाबूजी? ते का कहिथे बाबू, ते का कहिथे बेटा? कइसे बाबूजी? बसंत, हाँ। आज से 15 साल पहिली हाँ। तोर महतारी तोला मोर कोरा में लाके मड़ा दिस। मड़ा दिस बाबूजी। अब ये दुनिया से चले गे बेटा। हाँ। अरे ये अभागा बाप मैं माँ के ममता तो नहीं दे सके बाबू। हाँ बाबूजी। पर करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। खवाए बाबूजी। अरे ये भुइयां में सो के वो खटिया में सोवाएंव। सोवाए बाबूजी। बसंत। हाँ। माँ गई तो ममता गई, माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। ते मोर चिंता मत कर बेटा। काबर चिंता नहीं करहूँ बाबूजी? मैं अपन जिंदगी जी गेंव बाबू। हाँ। मैं काली के मरइया, मैं आज मर जाहूँ, मोर जीवन के कोई मोह नहीं हे बेटा। वाह बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। एक आवाज लगाहूँ गांव में, कई झन बसंत मन मोर सेवा में आ जाही बेटा। आ जाही बाबूजी। ते मोर चिंता मत कर, ते जा। ले ठीक हे बाबूजी। जा बाबू, जा। ले जात हों बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। बेटा देख, जिंदगी के रद्दा में बड़ पिछल रथे बाबू। कइसे बाबूजी? संभाल संभाल के पाँव ला रखबे बेटा, कहीं एक बार गोड़ पिछल गे, संवारत संवारत दिन पहा जाथे। पहा जाथे बाबूजी। ते जा। ले ठीक हे बाबूजी, जा बाबू। मैं जात हूँ बाबूजी। माँ ला छोड़ के जान जाना, माँ ला छोड़ के जान जाना, माँ ला छोड़ के जावत हवस रे बेटा, लहुट के पति के ए रे, काली कुछ काम लेके मैं गुरूर चल दे रहेंव। आ गेंव भगवान कहीं, खड़े खड़े कन तहसील ऑफिस डहा चाहत चल देंव। तहसीलदार के बड़े बाबू एक ठन कागज ला धरा दिस। ए ले पटेल, तुम्हर गांव में तहसीलदार साहब के काली दौरा हे, दू चार झन सियान सकला के रहू कहिके। काबर? ए गांव के पटेल हों मैं, ए गांव में पटेली करत मोला 20 साल होगे, नकदी 20 साल। मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे गांव में, पर ये न्यायप्रिय पटेल अपन जगह म जस के तस खड़े हों। काबर? जे गांव के प्रमुख सियान पटेल हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, जे गांव के प्रमुख सियान कोटवार हे, अउ गांव के बड़े बड़े प्रमुख सियान मन कोई मजबूत रहिगे, तो बड़े से बड़े केस ठउर के ठउर में माड़ जथे। घर के दुआर में नी जाय, अउ दुआर के हजार में नहीं, हजार के बजार में नी जाय। बस सियान मन के मजबूत होना बहुत जरूरी हे। ये देख, कोतवाल ला बलाए भेजेंव, कोतवाल ला सरपंच घर डहा गे हे कहि दिस। जांव एके दारी सरपंचे घर कोती भेंट कर लेहूं। ये सरपंच बाबू हस जी। ए, कोन गा? अरे मैं पटेल। अरे जयराम पटेल, जयराम। ए, राम राम, राम राम। कइसे आना होथे पटेल? अरे का हाल बताओं सरपंच। कइसे? काली एक कनी तहसील ऑफिस गे रहेंव। अच्छा। त बड़े बाबू बतात रहिसे। काला? तहसीलदार साहब के हमर गांव में दौरा हे। अच्छा, अच्छा। त दू चार झन सियान सकला के रबो। हाँ। त बनही। हाँ। भाई काबर आथे, का बात बरे? हाँ। त कोतवाल ला बलाए भेजेंव, कोतवाल ला तुम्हर घर कोती आहे। नहीं, कोतवाल आइस हो। हाँ, हाँ, हाँ। काय हमर गांव मड़ई होइस हे। हाँ, हाँ, हाँ। है ना, भकुर्रा वाले मन के नाचा। जल्दी पहुंच गे नाचा वाले मन। हाँ, हाँ, त हाँ। खाना पीना के व्यवस्था देखे लगही, कोतवाल ला सरपंच घर डहा फेर भेजेंव। भाई, सियान रबे त अतका सहयोग दे लगथे। हाँ। त एक कनी कोतवाल ला बलवा रहे ते सरपंच, काबर मैं सियान आदमी घर तो जा नहीं सकों। हाँ, हाँ। त उही दू चार झन सियान ल सकेलही। ले ठीक, मैं बलवा देथंव। ले बलवा दे, बलवा। हाँ। कते डहा बाजिस?